हिरणी के दूध नै नाटै है, मारूं रे रट्टा कान के ऊपर, जाओगी रे रोड पे गुरड़ती। और तो किम्मे आंदा कोनी, बस हाथ चलाणा आवे है। थारी माँ नै भी योई सिखाया, तन्नै भी योई सिखाया। Shut up और गेट आउट। मेरे को नहीं चाहिए ऐसी लुगाई। चले। कोनी जाऊं, मेरा पीछे कोई भी कोनी। तमने बेरा ना मेरा माँ है, ना मेरा बाबू है, ना मेरा भाई। मैं किस धोरे जाऊं? मैं तो आड़े ही मरूंगी। इब मैं ब्याह के आई हूँ तो आड़े ते ही अर्थी जाएगी मेरी, तम किम्मे कर लियो। मानना कोनी है तू। तेरे गेल तो वाए बात हो रही है, लातां के भूत बातां तै मानना कोनी। और आपने आवे के है, हर टाइम जब देखो हाथ ठावे, मेरे पे हाथ ठावे। नू तो सोच लो, थारी लुगाई सूं, कोई बाहर की औरत कोनी मैं। तू नू मानना कोनी, तू भंगड़ा करवावेगी, हैं? माँ भी सारा दिन मेरे ती लड़ती रहे। एक थारी भाण सै जो मन्ने समझे, और कोई कोनी समझता इस घर में मेरे ती। ओहो, सती सावित्री, ये मगरमच्छ के आंसू किसे और नै दिखाइए, मेरा आगे कोनी। तमने ये मगरमच्छ के आंसू लागे सै, मन्ने नू बताओ। ओ तेरी के, कसूता ड्रामा रच दिया एक मिनट में। खैर, तेरा इब्बे काढूं ड्रामा डट। कदे तो तरस खा लिया करो मेरे पे, कदे तो तरस खा लिया करो। आड़े तै डगे है के ना डगे? कोनी जाऊं मैं। तम कर लो मेरे ती, मार दो, जान ते मार दो मेरे ती, कोनी सुहांदी तो मैं तमने। तू तो कसूती गंडोगी। भाभी, भाई कित जा रहा है? भाई तेरा इब्बे बाहर नै गया। बाहर गया? के बात होगी? किम्मे ना प्रीति। इसने तो छोड़ो थम, बात के होई है, नू बताओ, रोण क्यों लाग रहे हो? बस तन्ने बेरा तो है, शुरू से ही 5 साल हो गए म्हारी शादी ने, बस एक ही ताना मारे हैं, इस उजाड़ के फल कोनी लाग्या। तो भाभी, बालक होणा ना होणा भगवान का हाथ में है, आज कोनी काल हो जाएगा। तू समझदे तो कोनी, ना तेरी माँ समझदी, ना मनीष समझदा, दोनों में तै कोई कोनी समझण लाग रही इस बात ने। भाभी, आप टेंशन ना लो। अर माँ का के है, माँ तो सारी हाण न्यू लागी रहे, मेरे के गेल पड़ती कोन्या। माँ की बात ने तो एक कान तै सुणो अर एक कान तै काढ दिया करो। उस दिन देख के बात थी, किम्मे बात कोनी थी। मैं तम दोनों ने देखी कि तम दोनों भाई बहन राखी बांधण लग रहे हो, थोड़ी इमोशनल होगी। बस इस पीछे माँ ने इतना कलेश मचाया, इतना कलेश मचाया ना, बस कहती तू मेरी छोरी ने देख के सुहाण कोनी करदी, बता। देख भाभी, तन्ने कदे लाग्या है कि मैं तेरे तै दुबात करण लाग रही हूँ कि तेरा भाई कोन्या, तेरा माँ बाप कोन्या? मन्ने तो कदे दुबात ना करी। प्रीति, मन्ने बेरा सै तू कोई दुबात कोनी करदी, लेकिन माँ और तेरा भाई दोनों कितनी दुबात करण लाग रहे मेरे गेली। रात दिन एक ही ताना देवे हैं। नू सोच मैं किस तरह बर्दाश्त करूँ इस बात ने। और प्रीति, एक तू ही तो सै जो मन्ने इस घर में अच्छी तरह समझे सै। भाभी, समझण आली बात तो या है कि मैं भी एक लड़की हूँ अर आप भी एक लड़की हो, our new कह्या करें, एक लड़की का दुख एक लड़की तो समझ सके है। अगर मेरा भाई ना होता तो मन्ने भी लोग न्यू ताने देते। लेकिन तू थोड़ा बहुत अपने भाई और माँ ने समझाया कर कि उस गेली इतना ना राख्या करो दुबात। भाभी, मैं तो कहूँ हूँ उनतै, पर वे मानते तो कोन्या। नू बताओ, के करूँ मैं? मेरे तै तो सिर्फ ये बात कह दे है, तू छोटी है, छोटी बन के रह। लेकिन नू कोनी समझदे कि तू भी बड्डी हो रही है, आगे तेरा भी ब्याह करांगे। सारी समझ तो तेरे को सै, कौन सी कोनी समझ तेरे की? समझ तो है भाभी, चीज सारी समझ में आवे है, के गलत है, के सही, पर उनके तो समझ में ना आती ने। उनके तो बस एक ए भूत सवार है, या तो इसका भाई होणा था, माँ बाप होणे थे, या इसका औलाद होणी थी। ये तो जिद मेरे गेली दुबात करे ना, मैं दाऊं घर का काम कोनी करदी। तेरे सामने मैंने किसे काम के लिए जवाब दिया? माँ ने चाह कही तो चाह बनाई, झाड़ू पोछा सारा काम करूँ। भाभी, घर का काम तो तू सारा करे ही है, अर बाहर का भी, घेर का सारा करी आवे, जिसा तन्ने आवे उतना तो करे। अर माँ का फर्ज बणे है कि एक बेटी समझ के अर तन्ने से काम सिखावे। मैं तो नू कहूँ भगवान के आगे, हे भगवान, मन्ने एक औलाद दे दे, ताकि इन दोनों के मुंह चुप हो जाए बस। भाभी, तू टेंशन ना लेवे, भगवान जरूर सुनेगा। अर एक दिन इस आंगण में बच्चा की किलकारी गूंजेगी। अर आप टेंशन ना लो, और यो के करण लाग रहे हो, यो तो मैं कर दूंगी। आ जाओ, मेरी खातर चाय बना दो। माँ, माए। हाँ। के करण लाग रही है? अरे चाय बनाऊं सूं, सर में दर्द हो रहा है। दो कप फालतू बना लिए। दो किसके? एक मेरा और एक मेरी भाभी का। फूक दे ना। अरे तन्ने शर्म नहीं आती कहती है नी? एक मेरा, एक मेरी भाभी का। अरे मेरी आसंग कोनी, तमने बना के देनी चाहिए ना मेरे ताई। फिर क्या हो गया माँ? आसंग ना तो तू तेरी भी तो बनावे है, जब दो कप फालतू बना लेगी तो क्या हो जाएगा? के राम दिख गया तन्नै? राम के दिखेगा? अर सारी हाण मेरी भाभी के गेल पड़ी रहे, तन्नै शर्म ना आती? मेरी बात सुण, छोरी है, छोरी का हद में रह, माँ सूं तेरी मैं। फिर माँ है तो मैं भी हद में ही हूँ, कोई गलत ना कह रही, सही कहूँ। मैं इसा काम कर दूंगी, तू तेरी भाभी ताईं साध लिए, छोड़ के चली जाएंगी दुनिया नै। माँ, चाहे बेशक किते जा तू, मन्नै कोई फर्क ना पड़े, मन्नै मेरी भाभी चाहिए। जो थम व्यवहार भाभी गेल करण लाग रहे ना, वो सही कोन्या। एक काम कर, मन्नै भी छोरी की जरूरत ना है, तू भी बेशक है ना, लकाड़ा लेके ना लिकड़ जाइए। क्यों लिकड़ जाऊं? ओए! घर है मेरा, जन्म ले रखा है इस घर में। घर है? मेरे बाप का घर है। तेरा बाप का घर सै, मेरे नुआ की कमाई सै या। तेरे बाप तो बेवड़ा था अर पी के ना पड़्या रहा करता, अर मरने के बाद में बनाया सै यो। माँ, तो म्हारा किमे भी हक कोन्या के इस घर में? मन्नै कह दी, छोरी के हिसाब तै रह तो तेरा सब कुछ है, अर जा घणी तीन पास करेगी ना, तो बाजती का 1 मिनट लागेगी। एक बात बता माँ, काल नै मेरा ब्याह हो गया अर मेरे औलाद ना हुई अर मेरे सासरा आले न्यूए ताने देंगे, तू बर्दाश्त कर लेगी? तू राम का नाम ले सै ना? फिर राम का नाम मेरी भाभी भी ले है। चुप हो जा, इस चोंच नै बंद कर ले, लटूरा पाड़ दूंगी, बना दूंगी तेरा भाभी की मातड़। ठीक सै माँ, तन्नै करणा है ना, जो कर ले, लेकिन मेरी भाभी तै कुछ ना कहिए। तेरी भाभी के ना बाजती के पां दिखेंगे, अर एक दो दिन में कहे, तू देख लिए। मेरी भाभी किते ना जा, और जब वा जाओगी ना इस घर तै, तो मैं उसके गेल जाऊंगी। कित जागी? उसके गेल जाऊंगी। बता दूंगी, घणी फालतू बोली तो बना दूंगी इतना लटेसरी। शर्म ना आमती। अरे हरामजादी नै मेरी छोरी भी बहका ली। शर्म नहीं आमती माणस खाणी नै अपना। उसने ना भुगाई मेरे तै, ठीक है? मन्नै दिखदा कोनी के, के सही है अर कौन गलत है। जै तन्नै दिखै ना, तन्नै अपनी माँ भी दिखणी चाहिए। अक मेरी माँ बीमार सै। मन्नै दिखै है, जै तू बीमार होंदी ना माँ, तो इतनी जोर जोर तै ना बोलती। अरे थारे बाल कुरुवा रे सां। अब माणस खाणियो, मन्नै खाओगी के थम? मन्नै तो किसे तै ना खा राख्या, अर ना मेरी भाभी नै। आज ना मुंह न तोड़ दूंगी, मर जा परे नै छिपकली सी तो। अरे एक वा कटखाणी, बकरी के से काना आली। ते आज थारी ए गैल करण दे, नाश तो करणा सै, फिर आज क्या करूंगी जिसका। लिकड़ बाहर, लिकड़। माँ, माँ, मन्नै के कर दिया ऐसा? माँ, माँ, मन्नै के कर दिया? माँ, लिकड़ बाहर, लिकड़ बाहर। माँ, माँ, ना मारो मेरी, ना, माँ। माँ। ले, ले, तेरे टेक, तेरे टेक। माँ, मैं पाँव पकड़ूं तेरे, मन्नै ना मारे। आ, माँ, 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 ना मारे। माँ। माँ, ना मारे। बावली होगी। मैंने ऐसा क्या कर दिया, माँ? माँ। भाई। तू भी बोल। बोल के देख। जी, मन्नै बचा लियो, माँ मारण लाग रही मेरे तै। भाई, पागल हो रहे। लिकड़ जा मेरे घर तै। लिकड़ जा। हाथ छोड़ दे। मन्नै बचा लियो, माँ मार रही। भाई। ए, आराम से कहूँ, एक बार भीतर हो ले। चल। तू बाहर लिकड़। बाहर लिकड़। बाहर लिकड़। मैं कोनी जाऊँ माँ, मैं कित जाऊंगी बता, मेरा कोई कोनी। माँ। माँ। माणस खाणी, तन्नै हद पार कर दी। आ तू ही बढ़ के। तन्नै मैं बताऊंगी। बेशरम है। माँ, तेरे पैर पकड़ूं, तेरे पैर पकड़ूं, मैं कित जाऊंगी? सुन लो बात मेरी। मैं कित जाऊंगी? माँ, माँ, ना मारे, ना मारे। डट जा ना माँ, डट जा एक बार। माँ। हाँ, के कहना चाह तू? फिर बहकाओगी छोरी नै। मैं कोनी बहकाती छोरी नै। जब सांस भी काट दिया ना, ज्ञान ना काट दूंगी। दो टुकड़े खाणे सैं, पड़ के दाव खा ले, काम करे, रातू काम करे। ये क्या कह रही है तू? ना लिकड़न दे। सुनो, रोटी तो ले जाओ। के रोटी ले जा? तेरे तै मैंने कै बार नू कह ली, अक मेरा टाइम 8 बजे का है, रोज लेट कर दे तू। इतना कित टाइम होया है बे? तो टाइम देखिए, टाइम 8:30 बज रहे हैं, डांट मारे मेरे ऊपर है। तो टाइम तो बताया करो ना तुम। अच्छा, तो मैंने कै साल हो गए, मैं बताए जाऊंगा। अरे तो तुम 9 बजे जाओ, कदे 8:30 बजे जाओ हो। स्याणी, मेरा टाइम 8:30 बजे का है। ठीक सै। आराम तै भी बता सको हो। तो तू आराम तै समझदी कोनी। तो प्यार तै भी बतला लिया करो। मैं तो हमेशा ही प्यार तै बतलाऊं हूँ, लेकिन तेरे पल्ले कोनी पड़दी किमे बात। ये नाक पे तो गुस्सा दे आ कि तो हमेशा प्यार तै बतलाओ है। मैं बताऊं, इसी गर्मी में काम करके देख, तो कमावां हां ना, हमने बेरा पट्टा है। बात बात की, काम भी तो घर में करां हां। तो मैं तमने किमे कहूँ हूँ, बता, तेरी कोई इच्छा पूरी नहीं करता, सामान तै लेके, तेरी शॉपिंग तै लेके, सारे काम पूरे रखूँ हूँ। तो इब ले जाओ, रोटी ले जाओ, कोई बात ना, आगे तो मैं जल्दी कर दिया। अरे एक बात बता। हाँ। न्यूए ले आई, क्यूँ झोला कोनी घर में? इब मैं एकदम तम लिकड़ते दिखे, मैं भाज कै न्यू की न्यू टिप्पण ठा ल्याई। ठीक सै, मेरी बात सुन ले, बालक हो री तू, घर में काम वो सीख ले। कोई बात ना, ये आज तै ले जाओ, आगे तै मैं सुन लिया करूंगी, टाइम तै कर दिया करूंगी। मेरी माँ कोनी, सारा घर तन्ने संभालना है। हाँ, मैं संभाल लूंगी। ठीक सै, संभाल लेगी। मैं गुस्सा करना कोनी चाहूँ, तू मन्ने मजबूर कर दे। ये भी उल्टा उल्टा बतलाण लाग रहे, मैं कहण लाग रही, मैं संभाल लूंगी। चल, सारी बात छोड़, न्यू बता। हाँ। के ल्याऊँ तेरे खातर रात ने? मन्ने के मन्ना चाहिए, अपना टाइम तै आ जाया करो बस। मैं तो टाइम तै आ जाऊंगा, किमे खाण का जी करे, किमे पीण का जी ना करे। मेरा क्या है ना, ना जी करे। इब ना बतावेगी, मन्ने बेरा, तू फोन कर दिए मेरे तो। अच्छा, चॉकलेट ला दियो और कुछ मत लाइयो बस। एक बात बता। हाँ। जै तू न्यू राजी रही ना, तो अब कदे लड़ाई कोनी होवे। ठीक है। ठीक सै। इब तै आगे कोना करूँ इसी कोई गलती। ठीक है, गलती ना करया कर। ठीक। एक बात बता, अपने घर में सै कौन? एक तू और एक मैं। हाँ, तो कोई बात ना, इब आगे तै नहीं करूंगी या गलती। चॉकलेट भी लाऊंगा और वो क्या बोल्या करे, मावा की बर्फी, वो भी लाऊंगा सामने। ठीक है, चॉकलेट ला दोगे, वो ही बहुत आज तै। इतने प्यार तै बतलाए आज तै चालते चालते। स्याणी, न्यू बता, मैं कमाऊँ किस खातर हूँ? तेरे खातर कमाऊँ हूँ, और क्या है मेरा? ठीक है। ठीक है, तो कर ले काम है, और गेट बंद कर लिए। ठीक है। दिन में तन्ने बेरा है, घणे मोडे माडे आवैं ना, बाहर ना आया करे। घरां तै काढ दी, मैं भी कित जाऊं। ए राम, तन्ने के करया मेरे गेली? ना तो मेरा मायका, ना मेरा ससुराल, मेरा कोई भी कोनी। माँ बाबू तन्ने पहले ही छीन लिए मेरे, भाई तन्ने दिया कोनी। लोग मिले वो भी माँ के कहणे पे चालण आला शराबी, रात दिन पीट्या करता। इब मेरे पे और कोई काम कोनी, न्यू करूं, किते ना किते जाके ना अपनी जान दे दियूं, कम से कम न्यू तो हो जाएगी कि मेरी देही तै मेरा पैंडा छुट लिया। कित मरूं जाके आड़े, ना तो कोई जोहड़ दिखे सै, ना कोई कुआं दिखे सै। रेल की पटड़ी भी घणी दूर रहगी, ना तो मेरे धोरै रुपया धेली कि मैं पटड़ी धोरै चली जाऊं, न्यू ही काढ दिया बाहर। इब मैं कित रहूंगी, कित जाऊंगी, मन्ने न्यू कोनी बेरा। ए, कौन सै बेबे तू? अर रोवै क्यां तै, न्यू बता। अपनी किस्मत में रोऊं। देख, शांति पकड़, रो ना, एक बार चुप हो जा। न्यू बता मन्ने बेबे, तू कित की है, कौन है और कित तै आई है? के कह्या तन्ने बेबे? भाई। हाँ बेबे, मन्ने तेरी बेबे कही है। और तू न्यू बता, तू क्यों रोवै है? भाई, अपने कर्मां में रोऊं और कित्ते कोनी रोंदी मैं। तो किमे बतावेगी मेरे ती? इब ना बतावेगी तो मन्ने के बेरा पटेगा? भाई, चल छाया में, आड़े धूप घणी है, तन्ने बताऊं मैं सारी बात। हाँ, बता, चल। भाई, बात न्यू सै, मेरे माँ बाप कोनी, मेरा भाई कोनी, काके ताऊआं ने मेरा ब्याह कर दिया, वो मेरी बात कोनी पूछते बिल्कुल ही। इनकी ओर तै पैंडा छुट गया ब्याह दी। और मेरा लोग, वो रात दिन दारू पी के मन्ने मारे है। मेरे 5 साल हो गए ब्याह ने, बालक कोनी हुंदा। मेरी सासू रात दिन मन्ने ताने देवे, इब उनने के करे, मेरे ती मार मार के इसा जोर जोर ते मारा, मेरी देही में भी दर्द हो रहा है और मेरे ती घर ते बाहर काढ दिया। इब न्यू बता भाई, मैं जाऊं कित, मेरा कोई ठिकाना कोनी, मैं तो मरूं। बस बेबे, बस। मैं तो मरूंगी भाई, मैं तो मरूंगी, मैं कित। तू चुप हो जा, इब मन्ने तेरी सारी बात सुन ली। और तू या बात ना कहवै अक तेरा कोई कोनी, जिसका कोई ना होया करे ना, उसका भगवान हो बेबे। और उस भगवान ने मैं भेजा हूँ तेरे धोरै। न्यू बता दे भाई, कि अपने भाई जो जन्म दे वो ही भाई हो है, धर्म का भाई कोनी होंदा। हैं? ना भाई, इसी बात तो कोनी, लेकिन मन्ने आज तक कोई मिल्या कोनी इसा समझाणिया जिस तरह तम मिले हो मेरे ती। बेबे, मेरे कोई भाण कोनी, आज तै मैं तेरा धर्म का भाई और तू मेरी धर्म की भाण। भाई। देख बेबे, तू अनाथ कोनी, तेरा भाई भी है और तेरा भाभी भी है और तेरे पीहर भी है। और के कह तेरी सासू ताने मारे है, उसकी जबान मैं बंद करूंगा। और वो बटेऊ के कह दारू पी के, तेरे बालक कोनी होंदे। बेबे, आज के बाद जै कोए तेरे कानी आँख ठा के देख जा ने, तो तेरा भाई तन्ने शिकल नहीं दिखावैगा। ठीक सै ने, अपने आंसू पूछ ले तू। ठीक सै भाई। चल तू घरां चल, घरां तेरी भाभी भी है अर मैं भी हूँ। अर मेरी बेबे ने घरां भेजूंगा, जो तेरे नेक जोग हैं, सीधे कोथली हैं, सारे पूरे करूंगा बेबे। चल, आज काम पे पाछे जाऊंगा। भाई, मन्ने लग गया, ये भगवान का ही भेज्या होड़ा है तू। बस बेबे, रो ना बस। वो बता, आए, एक बात बता, इतनी रोवै थी, वा समझ में आवै थी, इब तेरा भाई मिल गया, सब कुछ मिल गया, तो तू हंस के दिखा दे, देख बस। ठीक सै भाई, ले हंसूं। ठीक। ठीक है भाई। चल। कोनी आवै तेरा भाई, तू आँख्यां ना पाड़ सै, जिद्दे फूट जाएंगे ये। माँ, सारे हाण क्यों गेल पड़ी रहा करै भाभी के? तो 10 पहर हो गए, थाल में लेके खड़ी है। चुप रह ना। ना माँ, उसने वादा किया था कि मैं आऊंगा, जरूर आऊंगा, मैं उसी की बाट देखण लाग रही। तन्ने घर में बड़ना था, यो था बस वादा। ना, तम नू क्यों कहो हो, आएगा, पक्का आएगा, देख लेना तम। आ लिया। आ लिया। तम सबर तो रखो, तम तो सबर भी कोनी करण लाग रहे। कितना सबर करे, 1.5 घंटा हो गया आड़ै बिठा राखे तन्ने। तो फिर क्या हो गया? अपने घर में बैठे होगे, बाहर ना बैठे। ए, तू तो रेगड़ी चुप्पे हो जा। अरे थाल सजावणा जरूरी सै के? ननद भावजां की एक बात। के माँ, तेरे बर्दाश्त ना होती के, म्हारा एक्का है तो? मन्ने तो तू अच्छी ना लागती भाई। ठीक सै माँ, ना अच्छी लागती तो बेच दे। किसी जान होए ना तो उनके धोखा दे देती तेरा। हाँ तो ब्याह के रांद काट दे। मन्ने तो रहना पड़ेगा इस घर में। सर तो ऊपर मत जा। काला मुंह का, उससे की गैल करूंगी इतना। माँ, एक बात बताओ, तमने या प्रीति अच्छी ना लगदी तो मैं कड़े अच्छी लागू थी? मैं तो बहू हूँ, पराई जाई हूँ। वो सारा नाश तू कर रही है। मैं ना कर रही, हाँ। अरे लक्षण कर रहे हैं। आराम तै चुप हो जाएगी, तेरा भी दो धरूं। ओए, टिक जा, हाथ लगा के दिखा तू। तू चरमटी सी जितनी है उतनी है रह। तो मैं ले लेगी एक दो थप्पड़। देख ले, वो आ गया। मैंने कही थी ना मेरा भाई आएगा। भाई, राम राम। राम राम बेटी। और ठीक हो गए? तू बता, रो क्यां पे है? क्यों मेरा भाई, तम आओ बैठो। अरे बेटा, कई दिन में आया है, न्यू रोवै सै, आ जा। अच्छा, राम राम। भाभी राम राम। राम राम। राम राम जी। बेबे, देख तेरी भाभी भी आ गई अर मैं भी आ गया। कहूँ था ना, हम तो दोनों आवांगे। हाँ भाई। Our new बता, जितना तेरे रोणा था, तू रो ली, इब आँख्यां में आंसू नहीं लाओगी। ना भाई, इब मैं कोनी रोऊं, मेरे रोण के दिन गए। इब मन्ने भाई मिल गया तो मैं क्यां ते रोऊंगी, नू बताओ। एक बात बता, के भाई खातर खून का रिश्ता होणा जरूरी हो गया? ये धर्म का भाई कोनी होंदा? मैं इसका धर्म का भाई हूँ। अर मेरी धर्म की बाण। देख लो बेटा, मेरी भी जुबान गंदी हो रही है। अर भाई, माँ। थारी ओड़ तै मैं गलती मानू। माँ, तू वो है के जो थोड़ी देर पहले ताना देवै थी? ये तू बैठ जा ना, इसने सोधी कोनी बेटा बोलण की। माँ, मन्ने सोधी कोन्या, सही कहण लाग रही हूँ, गलत थोड़ी कहूँ हूँ। बेबे, कोई बात कोनी, तेरी माँ है, our new नी बोल्या करै। दे बेबे, राखी बांध मेरे। अरे बेटा, बड़ा आदमी कह भी दिया करे, इसका के बुरा मानना था? के बात मौसी, इतनी क्यों नरम हो रही थी? क्यों? ये बता। नरम तो के हो रहे थे जी, बस। आज मन्ने भी मेरा भाई मिल गया राखी बांधण खातर। कोई बात ना, भाई भी है, पीहर भी है, भाभी भी, भतीजे भी है, के बात होगी, आया।